जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन ला आज के नवा ब्लॉग में स्वागत हे। तो संगवारी हो, अभी बजे हवय 6 अउ मैं खुद सोए हवं, ते चुपे चुप जाग के, एकर मम्मी खाना बनाए बर चल दे हवय, ते चुपे चुप जाग के देखा तो का कारनामा करत हे। अउ खटिया ल उतरे ल सीखे नहीं अभी, हैं? अपन स्वेटर ल धर डरे हवय, अपन चड्डी ल धर डरे हवय, अउ मोला वीडियो बनात के देखत कैसे करे, हैं? का करत हे? का हो गे वो? कौन किहिस चल उठ के जागे ला? हैं? कौन किहिस? पंखा कति हे? पंखा कति हे बता ना। उही पंखा हे, चलत हे। तबे संगवारी हो, ठीक से नींद नहीं परा, रात के तो लोग उठ जथे, हाँ। अब मोला देख, मैं बल्कि सोच हूँ अभी। ए दे देखा, ए दे, मैं सोए हंव, ए जाग के बदमाशी करत हवय। काय कहिबे, देखा त कैमरे में फेंक दी, कैमरे में, कैमरे में ये चड्डी ल फेंक दिस, अइसना हवय। अब एकर मम्मी आके देख ना, स्वेटर ला पहिनाही, तहे भागही। अरे, अरे, अरे। अब मोर जगह के बदमाशी करत हे, देखत? हैं? ओ। तो सुबह के बेरा में देखा, इकर मन के काम बुता अभी ले खतमेच नहीं होए हवय। कैसे? फागुन तिहार तक पुरही। काबर त? त घर बनावत हे त नहीं पुरही का? त घर कौन बनात हे? तुमन तो ओती टोरत ह, फोरत ह, बस एहे करतेच ह। हैं? फेर एल दूसर का काम दे हास तोल का, बता तो। काबर? अउ एक ठो, अरे किचन ह बढ़ जाही का? त किचन तो एती सामने कती बढ़ही, त ओला एती बढ़ाए का मतलब? काबर? पाँच छह झन खाही गा। काकर दिमाग के हे? मोर कोई दिमाग ना हे, कोई बढ़ा मत फालतू, जैसे हे तैसे हे। बस थोड़ा 1 फीट एती बस बढ़ही, का मतलब के ओतका जड़ में बढ़ाए बढ़ाए के, हैं? पैसा ह रहती तऊ का नहीं करते तुमन, अतका गरीबी में तो इसना चलत हव, हैं? अरे सीधा बढ़त हो, एतका दूर बढ़त हो, का चाहिए गा, अउ कतेक बढ़ाबे? संगवारी हो, इमन ह देखा तो घर बनात हे, घर ल तोड़त गरीब आदमी हे दे, जौन बन जतिस कि मैं सोचथंव त इमन ह रंग रंग के गोठ करत हे। चल जाबे त, जाबे ओती, हाँ, उहिती जहाँ मैं, हाँ, जाबे चल, नहीं जाच, ओ दे चल, भगवान उगे वा देख वा दे, सूरज दादा उगे चुकंदर। ओ, का बेटा? कौन मेला लागे हे? आन बता, मैं आन बेटा। अरे, कतका रोइस एकदम गिरी त हेरन चुप होइस, त हेरन ई मेला लागे, ई मेला लागे, बतात रही। संगवारी हो, देखा, सोमवार हे, त ए नहा खोर के चुकंदर ह नरियर फोरत हे। नहीं, तैं फोरबे? हाँ, ले फोर। फोर। ऐसे धर। ना बेटी, धर बे छोटी। ओ पानी दिही रे। ओ दे। ए, मस्त पानी चुकंदर। पीही रे, पीही। पीही चुकंदर ह, पीही। ये हो गे लगा। का हो गे हे? वो में रखा ना। संगवारी हो, देखा मोर नहात लई मन का काम बुता करत हे, कैसे करत। ओ, बहुत सुंदर, बहुत सुंदर। हैं? एक कमरा घर बनाबो, तो दे में कपाट लगाबो। मेरे एक झन के गुजारा होही। ओ, 25 झन बेटा पैदा करे त सबके गुजारा हर होही। कौन सगा त का का कार्यक्रम करबे त सगा पहुना आही तोर घर में? अब सबे कार्यक्रम तो हो गए भाई। हमन जाबो त का अउ का छट्ठी मनाही? अब हो गए, एक बार छट्ठी मनाथन हमर बंजारी परिवार में, एक बार छट्ठी मनाथे, बार बार नहीं मनावन। चुकंदर। छट्ठी मनाए त मना रहे बर्थडे में छट्ठी रे। हैं? ले चोचा म दे चुकंदर। ऐसे, ऐसे। ले। तो संगवारी हो, देखा मोर भेल बन के तैयार हो गए हवय। ते माता राम ह लास्ट में प्याज ला लात हो, कितकी जला लात हो, जरी जमवाए वाला ला। हैं? ने तो हो गए सब प्याज। त कौन लीस ओला ताय? ले तू पापा। का करबे? मछली तरह। बाबा। कैसे हो गए हे? नीचे में निकल गए। हैं? ये ले। दूनों गोड़ ला खुसेर दे हे, दोए दोए करत हे। रहन दे, धर मत ना। ये खाबे उही लोग को चल। त संगवारी हो, संझा के बेरा हो गए हे, त मोला लगत रहिस बहुत ठंड, त मैं स्वेटर ओढ़ डरे हूँ। अब ए गुड्डू नहीं लगत हे ठंडा, त ए कुछ नहीं करे, बता। हाँ, मोला ठंडा नहीं लगत, जा का सब्जी बनात तेला देखा। त संगवारी हो, मैं बनात हूँ, मैं तुमला देखात हूँ स्पेशल सब्जी, मोर फेवरेट हे। ये दे बारी के पालक भाजी बनात हूँ संगवारी हो। अउ अदरक लाए हे कई दिस अम्मा, त ओकर बर चाय मढ़ाए हूँ। अउ ये दे अन्ना आगे रहिस हवय। त संगवारी हो, एती बर तुमन ला देखात हूँ, अम्मा दिन भर के बेंदरा मन ला बारी म एहे करत हेवय, कति दिखत नइ हे नोनी, वो दे हवय। बिकट बेंदरा आथे संगवारी हो, अउ ए घर म बइठे रहिथे, अउ हमन खेदारथन, त बहुत कन। वो दे, कति हे? लेंटर में कूदिस, मोर दौड़ गे, मोर बर अउ चिकन बर। हाँ चिंकी, कति भागथे कुत्ती त है। कति चुंकू बेंदर? कति बेटा? संगवारी हो, देखव नव सियान ला का काम बुता करत हवय, तेला अपन दादी मेर जा अइसे के कहत हवय एला, खाबे अइसे, जा ना दादी मेर चुकंदर, ओ मुर्रा खाबे जा, जा ना जी, पानी जाबे, बाल्टी धर के। देख न, देख न एकर ताकत ला भी। अरे रे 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 रे, जा जा जा, पानी जाहूँ कहत हे। आ। हमर यहाँ माता राम तुरंत आगी जला डरे हे। पापा अभी आए नहीं हे, तो मैं तुमला देखात हवे का काम करत हे रात बिकाल के। तो ये संगवारी का काम करत हे चो? भात साग चुर गे? नहीं। तोर किसा नहीं पूरे अभी ला? ना। ते संगवारी हो, एआई में वीडियो बनावा, एहे बनात हे। का मछरी धरत देखा दे का रे? हाँ। ए, कति हे मछरी त? नहीं ये। अरे, नहीं है। त संगवारी हो, देखात हवे का सब्जी बनाए हवे तेन ला आज। त अभी बनाए हवे, देखे तो सब जानत हो, पालक भाजी के साग। ये दे झोर वाला मैं रखे हूँ, अच्छा लगही ऐसे कह के। तो ब्लॉग में बने रहू संगवारी हो, रोज रोज नया नया ब्लॉग आही, मैं दुलार बनाए रखूँ। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये का बनात हे? पानी में फिश। संगवारी हो, पिताजी आगे बाजार ला, त देखा ये का का साग लाए, तेल देखात ह, मूली, ए का आएगा, दूधी टाक गोभी, गोभी ले आज बड़े बड़े। एक ठो 1 केजी। हैं? त? भाजी के तहाँ पे। नहीं खावा हूँ। तो संगवारी हो, इकर मन बर लाए बरा, त ए हुरत हे, चुकंदर तो सो गए बिचारी ह। हैं? कैसे? ओहो, दूधी ठे गोभी ला देख ना। कुछ नहीं होय। तय दबा, कोई मतलब नहीं है, दुनिया कुछ भी करे। कृष्णा, कृष्णा। ये दे, मैं ही चिन्हा था ना? हाँ, हाँ। ये दे। ठीक। देख, देख ना। बना, बना, बना। हाथे में नहीं धरेगा। कोई बात नहीं।